कोड पे लेके बैठी थी उन भांड्यां ने, मंजे कोनी के तेरे पहिए? जीजी, मंज गए बस। जीजी, मंज गए बस। होली होली हाथ के चलाया करे। और काम भी है घर में, वे भी करने पड़ेंगे। जीजी, कर तो रख्या सारा काम, थोड़ी रोटी बनानी रह रही है, बना दूंगी। आज मेरी आसंग कोनी। आसंग ने गोली लागी तेरे, रोज के ये ड्रामे रहे तेरे तो, बहाने बनवा लो कितने भी, आगे तै आगे तैयार रहेंगे। ना जीजी, ऐसी कोई बात कोनी। तन्ने बेरा है कि मैं कदे काम ने लेकर बहाने कोनी बनाऊं। आज मेरी साच में साच में तेरे किम्मे ने गोली ना लाग री, अर मेरे आगे मत ना ए टेसवे बावे। तन्ने नू ज्ञान कोनी, और बड़ी मलंगनी हो री तू। कौन सा काम कोड पे करना चाहिए, तन्ने नू बेरा है? रोटी टुक का पहला करना चाहिए, पहले इन भांडे पे बैठी। जीजी, रोटी भी तो इन्हीं में खांदे होगे, जे ये साफ नहीं होगे, फिर पत्तल में घाल के दूं? जबान तो एक गाड़ी ले री है, आगे तै आगे सवालां के जवाब मिलेंगे। माँ बाप ने किमे लखण तो दिया कोनी, अर माँ बाप होंगे जब्बे तो लखण देंगे। आए गए घरां की, म्हारे माथे मंडनी थी तू, होंदी तो अपने माँ बाप ने खागी। जीजी, मेरे माँ बाप के बारे में तो ना बोले नू, मन्ने तो वे देखे भी कोनी। देखे कड़े तै गी, मनहूस तो इतनी थी, होंदी तो तेरी माँ ने जी तोड़ दिया अर 10 दिन पाछे तेरे बाप ने तोड़ दिया। सही कहो जीजी, मनहूस ही हूँ मैं, जदे तो थारी सुननी पड़ रही है। क्यों सुने? बाजे और लुगाइयां की ढाल, लगा दे म्हारी इज्जत का बट्टा। हाँ जीजी, कैसी बात करे है? सही बात करूं मैं, और तन्ने आवे भी के है? तावले तावले ये भांडे मांज और रोटी पो मेरे खातर। और आगे तै रोटियां में लेट नहीं होनी चाहिए, बता दी है। और बेरा ना कौन सी मनहूस घड़ी थी जो म्हारे कर्मां में मंडी गई तू। बड़े होक्के पाड़े है। के करूं, तो आज ईब आया सूं, डेढ़ दिन हो लिया खेत में पड़े ने। खेत में तै आया जब का होक्का भरे बैठे है, मेरी भी सुन लिया कर। तेरी सुनन लाग रहा हूँ भागवान मैं। तेरी कद कोनी सुनदा? तेरी सुनदा तो मैं आज 50 साल का हो गया, बता। मन्ने इसा किमे कह्या भी कोनी है कि मेरी ही सुननी पड़े। मैं नू कहूँ था, खेत में ट्रैक्टर लाग रहे हैं और बाहण करवाण लाग रहा हूँ, मन्ने 2-3 दिन और रहना पड़ा उड़े। अच्छा, 2-3 दिन ओड़े खेत में रात ने भी चलेगा के ट्रैक्टर? और जिद्दे तो टिब्बा वाली जमीन एकसार होगी वा। एक बात बता स्याणा। हाँ। मन्ने किमे चीज की जरूरत पड़ जा, तो मैं ओड़े खेत में जाऊं के बुलाण ने? वो दो रहे सांड, वो के काम आवैंगे, हैं? वो कोनी सुने तेरा कह्या? छोरे अपनी जगह सै, थम अपनी जगह हो, पर थमने कद खेत तै फुर्सत लागे, जब मेरी सुनोगे ना। के ज्ञान करेगा, धुम्मा ही धुम्मा कर दिया। और तन्ने कर रखे सारे ढूंढ में धुम्मा धोळ। फिर मैं तो चाट रांधू सूं मैं। तो मैं भी चाट रांधू एक किस्म की, मेरे भीतर चाट रांधण लाग रही है। इस होक्के ने खेत में ले जाए। खेत में ले जाऊंगा मैं। पर शुक्र सै, होक्का पीण के बहाने तो आ तो गया घर में। न्यू कहूँ था मैं, देख, उस छोरे आली बहू का ध्यान राखिए। के? ये भी तन्ने बांस आवै सै किस्मत है। और के? ए भगवान, ये लुगाई बांस के छोड़ेगी। मैं जो बात कहूँ उसका ध्यान कर ले। बता, बता। वो छोरे आली बहू का ध्यान राखिए, ठीक? ना आगे ना पाछे, ठीक सै ना? और मधु ने थोड़ा समझा कर, सारी बात नहीं कहो उसने। फिर इतनी आस्ते आस्ते क्यों कहवै सै? मैंने सोचा कदे कौन सी सुन लेवे। वा मन्ने दोनों एक सी, इसी ए बड़नी और इसी ए छोटनी, दोनों काम करे अपना। और जे किमे कहा सुनी होगी तो मैं दोनों ने समझा दूंगी, धमकाऊंगी तो दोनों ने धमका दूंगी। परसों बाड़ में कोनी के लड़न लाग रही थी, और वा राम आली बहू कोनी, वा बतावै थी मन्ने तो, वा मधु उसने किमे किमे कहवै है। कोई बात कोनी, के बात हुई, गरीब सै तो गरीब के आदमी कोनी होंदे, और धन जरूरी कोनी हो सबके। कोई बात ना, मैं कह दूंगी मधु ने, बेबे तेरे पे काम बणा इतना कर लिया कर, पर मीणे सीणे ना दिया कर इसने। ठीक सै, यही बात होगी। हाँ, यही बात है। ले, एक कप चाह का बना के ले, छड़ दी। मैं न्यू कहूँ थी, वा कोनी चंपा, तेरली भाभी, इसा सोणा हार बनवा रही है, और मेरा भी बनवा दे ना, मेरा गला खाली खाली रहे, भर जाएगा फिर। अच्छा, तेरा गला खाली खाली रहे है। टोचन आला जेवड़ा पड़ा है अपना ओड़ मोटा, ल्याऊं एक के लपेट में, ऊपर ताईं भर जाएगा गला। एक काम कर तो, उस जेवड़े गैल तू ए फांसी खा ले। जब खर्चे नहीं पाटदे, तो बन्नो ल्या के बिठाणी आंगण में जरूरी थी के? खर्चे कोनी पाटते? हाँ। इतनी बर तो तनख्वाह भी कोनी आंदी महीने में, जितने तेरे खर्चे आवैं हैं। हाँ, तो आए गए घरां की कोनी मैं, बड्डे खानदान की सूं, खर्चे तो होएंगे। हाँ। अर या बात पहला देख तू। बहुत बड़ा खानदान की है, इतना बड़ा खानदान है थारा, जब नाम लिखण लाग जा ना, सारे ढूंढ की डोली पर कोनी आवे। 1157 ईस्वी के राजघराना के मालिक हो, दो चार किले क्यों ना दिए मेरे नाम पर दहेज में? आपे पाट दूं मैं तेरा खर्चा। मेरा बाबू तो देने की कह था, किल्ले भी देवै था वो तो, पर तू ए जब धर्मात्मा बन रहा था, अक ना जी, मन्ने कोनी चाहिए किम्मे भी, मन्ने तो सुक्की छोरी दे दो बस। आ भूंडी शकल की, किल्ले की बात कोनी करदा, किल्ले की करूं हूँ। तीन किल्ले ले रही है, बहुत ला भैं भैं। तो तन्ने नू भी बेरा है, उन किल्ले की कीमत कितनी है? फेर के करूँ, कीमत सै तो बेच दो सुसरियां ने। क्यों बेच द्यां? तेरी कमाई तै हार बनवाऊंगी, तन्ने बनवाणा पड़ेगा। हाँ, मेरे का बांडा लगवा दे तू तो। तो और किसका बांडा लगाऊंगी? ब्याही तो तेरे आ रही हूँ, पड़ोसियां के आ रही हूँ? तू ब्याही कोनी आ रही, तू तो म्हारे साबत कुणबे ने बिवाण आ रही है, समझ गई? बेसुरी, शर्म कोनी आंदी? नू बेरा अगले ने किम्मे कोनी ले राख्या, सुख की ले रहे हैं, फेर भी लेगी महीना आले दिन, मन्ने तो यो दे दे, वो दे दे। तो या गलती तेरी थी, तन्ने लिया कोनी किमे, अर मन्ने तो चाहिए। अरे तो मन्ने कोनी चाहिए इब भी, समझ गई? आ तो मन्ने चाहिए हार, अर वो देणा पड़ेगा तन्ने। टूक खाणे हैं तो बता दी तेरे तै। और रागा तो बेरा कोनी, वार फेर जरूर कर सकूं मैं तो तेरी। कद्दे करा लिए। मेरा दिमाग खराब ना करे। नहीं सै भी। के कहना चाहो तू? हाँ तो मैं बूझूं, सै भी के? बतेरा सै, तन्ने तो बेच के खाए जांगी। हाँ। श्रीदेवी ने बेचा था ना उसका आदमी 2 करोड़ में, 2 करोड़ में मानूं भी कोनी, पूरे 10 करोड़ लूंगी। तू मन्ने 2 लाख में बेच दिए किसे तै। मैं तो राजी हूँ बिकण नै। क्या हो गया? ऐसे नहीं? उठ। क्या बात होगी बेटी? माँ, 2-3 दिन तक तबीयत ज्यादा ही खराब हो रही। कदे तो उल्टी लागे है, कदे कच्चा मन हो जाए, चक्कर भी आवे है। किमे उल्टा सीधा तो नहीं खा लिया बासी कुसी? ना माँ, किमे खाण का ही जी कोनी करता। रात का टूक भी कोनी गया पेट में। किमे खट्टा खुट्टा खाण जी करे है? हाँ माँ, कई बार तो अचार खा लिया मैंने, लेकिन फिर भी ठीक कोनी होवे। के बेरा के दिक्कत आ रही है? या बीमारी तो बेटी 9 महीने पाछे ही ठीक होगी। मतलब? मतलब तू माँ बनने वाली सै और मैं दादी बनने वाली सूं। शुक्र सै। हे बाबा खाटू नरेश, हे बाबा श्याम जी महाराज, बडणी बहू का तो कोनी दिया दिन, पर तेरी तो सुण ली भगवान ने। चाल मेरी बेटी खातर मैं बढ़िया चीज ल्याऊंगी, और बढ़िया किमे खट्टा खाण ने जी करेगा, वो ल्या के दूंगी। माँ, या बात सच्ची भी है या फिर गर्मी की वजह तै उल्टी लाग रही? ए बेटी, किमे खाण ने जी नहीं करदा, चक्कर आवे सै, काचा मन हो, ये लक्षण होया करे लुगाई के, अक वा उम्मीद तै सै, फेर भी तेरा पेटा भराई ना हुंदा, तो चाल मेरे गेले, डॉक्टर के तेरा शक मेट के ल्याऊंगी। फिर माँ पीसे तो ले ले, नू ही जाएगी के? मैं हूँ ना, तेरी माँ गेल होंगी, पीसे की चिंता ना कर, तू चाल। आज तो पैर टिक्या कर। ठीक है माँ। दिमाग ठीक है तेरा? के बात होगी? मेरे तै बताई क्यों कोनी तने? क्या नहीं बताया? क्या नहीं बताया? प्रेग्नेंट है। अरे एक बार भी खुशखबरी कोनी सुनाई है ना? और ऊपर तै पंखा ठाए ठाए हांडे है। 2 दिन तक घर में बड़े भी हो आके, शिकल तो आज दिख रही है 2 दिन में। तो यार के करूँ, इब ड्यूटी भी जरूरी है, ड्यूटी नहीं करूँगा तो फिर तने बेरा है ना। के बेरा है? लोग सुबह ने जाके ना सांझ ने घर ने आया करे, और थम 3-3 दिन में बड़या करो आके। के हो गया? ये चोट किस तरह लगी? लाग गई जिस तरह लागनी थी। नुआ लाग गई जिस तरह लागनी थी, किमें होया भी होगा। डांगर बांधू थी, उन्ने काटड़ी ने सींग मार दिया। सींग मार दिया? इतनी चोट ना है, थोड़ी सी है। यार, इतनी भी टेंशन ना लिया करो मेरी। इतना लील पड़ रहा है पूरा उरे, भाई इतनी टेंशन ना लिया करो मेरी। देख के कोनी कर सकती काम? और के जरूरी है तने, छोड़ दे सारे काम, इब तू आराम करया कर बस। ओहो, इब तो छोड़ दूँ सारे काम, सातवें आठवें महीने में जाकर छोड़ दिया करे काम। हाँ, सातवें आठवें महीने में जाके छोड़ दिया करे। तने बेरा है, जब थोड़ी सी भी हाल लाग गई ना, और किमें ऊंच नीच होगी, तो मेरे पे सहन कोनी होगी, फिर मन्ने हॉस्पिटल में लेकर आना पड़ेगा ना। आराम तै रहा कर बस, ये बाल्टी बुल्टी, पंखे पंखे, कट्टे कट्टे, कुछ भी नहीं हाथ लगाना इब तक। और कुछ? और कुछ यह है, जै तेरा किम्मे भी खाने का मन करे ना, खट्टा मीठा, कुरकुरा, चाउमीन, कुछ भी खाना हो, चाहे जो भी चीज करे ना, वो मांग लिए। मैं चाहे कित्ते रहूं, तेरे धोरे टाइम पर सारी चीज आऊंगी, नहीं तो मेरा छोरा बेरा किसा होगा, राड़ू। स्याणा, ठंड बिठा, 1-2 दिन की बात कोनी, 9 महीने की बात सै। 4 दिन में ही अकलोगे थम। इसा छिकण वाला होता ना, तो 2 साल हो गए ब्याह हुए, इब तो छिक लेता तेरे ते। उल्टी बात करे जागी। अच्छा जी, रहण दो आप। इब नू बताओ तम मन्ने, 2 दिन कड़े थे तम? 2 दिन मैं ऑफिस में था, ऑफिस में सवेरे गया, सवेरे तै रात तक ऑफिस में था, उसके बाद फिर रात नै गुरुजी आ गए, गुरुजी न्यू बोले, "भाई काम कर," मेरा बॉस बोले, "काम कर, जब काम नहीं करेगा दिक्कत आओगी, दिक्कत आओगी तो फिर मन्नै पैसे कोनी मिलेंगे, पैसे नहीं मिलेंगे तो फिर अपना घर का खर्चा किस तरह चलेगा, घर का खर्चा नहीं चलेगा तो फिर अपना दिक्कत में आ जावां।" इसलिए मैं लगातार वहाँ पे जॉब करता हूँ और मेरे को 2 दिन हो गए लगातार काम करते हुए, इसलिए मैं आज घर पर आ गया आराम से। बोल ले। अच्छा, खत्म हो गया? मैंने सोचा और अभी रामायण गाओगे तुम। ठीक सै, ज्यादा वो ना करे। ले, कट्टे ठाणे हैं कड़े तै? कोनी ठाणे कट्टे, यो पंखा ही धरना था बाहर लाके, अंदर की सफाई करूँ हूँ। अटले तो मैं कर दूंगा, जा तू आराम कर। अच्छा, सफाई करोगे थम? माँ ने देख लिया ना, मन्ने सुनावेगी, न्यू कहेगी मेरे बेटा पे काम करवावै है। हद होगी भाई। थम बाहर चलो, मैं थारे लिए रोटी लाऊं बना के। ओहो, थोड़ा ध्यान तै, कदे बालक का किमे हो ज्या। आधी बाल्टी पाणी ए चाली तेरे पे। जीजी, मन्ने वजन नहीं ठाणा, डॉक्टर ने मना कर रखी है। अच्छा, तू न्यारा बालक जामेगी? दुनिया के बालक होए हैं, उनती तो किसे ने परहेज ना दिए, अर तू के न्यारी डॉक्टर के चाल के गई सै? पहलां आली के डॉक्टर के जाया करदी। जीजी, इब्बे थारे हुए ना, तो तमने बेरा नहीं है इन बातों। घणी शिक्षा ना दे मेरे ती, काम तै बचण के बहाने ना टोवे, आगा आगा होकर काम कर ले। के कहणा चाहो तू? तेरे न्यारे बालक होंगे, मेरे भी हो जाएंगे टेम सिर आण पे। अरे एक के चीज आई तेरे धोरै तो, इसे का घमंड दिखाण लागी तू। जीजी, मेरे धोरै धन दौलत कोनी, पीछे मायका कोनी, लेकिन भगवान ने या खुशी इतनी बड़ी दी है कि मैं इसके सहारे सारी जिंदगी गुजार सकूं। बालक तै जिंदगी ना चालै, जिंदगी चालेगी रुपया तै, जो तेरे धोरै सै नी। जीजी, मेरे धोरै तो रुपये कोनी, घर में तो कोई कमी ना है। अच्छा, यो मेरा घर सै, आई घर में कोई कमी ना है। मेरे टुकड़े पर पलण लाग रहे हो, मेरा खसम कमावै है। तो काम तो मेरा भी करे है, खाली तो वो भी नहीं बैठता। अर बाबू भी खेती करे है, कमी तो किसी चीज की ना है अपने घर में। तू घणी जबान ना लड़ाया कर, अर इस बालक का बहाना है ना, काम तै ना बचा कर, बता दी तेरे तै। जीजी, मैं तेरे ते एक के बात समझा। हाथ लगा के बात ना करे, दूर रहा कर मेरे तै। अर इस बाल्टी ने पूरी भर ले, कितने चक्कर काटेगी? हाँ। कोनी चलाई टिकती तेरी जबान। मन्ने के कही है इब? हैं? और तेरी माँ का लोग का आड़ै खड़्या? मेरी माँ ती ना जाइए। अच्छा, तेरी माँ ताईं ना जाइए। मन्ने तो इसती कही है, तन्ने इसकी इतनी मेर क्यां तै आवै है? इसकी मेर क्यों आई है? या भी इस घर की है और हम भी इसे घर के हाँ। ज्यांतै मेर आवै है, तू एक न्यारी चाल रही है ढूंढ तै, समझ गई? इसकी मेर लिए तो तेरा घर ना बसै। हाँ, तेरी लिए तो बसैगा। बिल्कुल बसैगा। तो इसा घर मन्ने कोनी बसाणा, समझ गई? जो लुगाई का चक्कर में आके मेरा सारा ढूंढ पाट के एक ओड़ ना हो जा। यो ए चाहवै थी तू, करा दिया ना म्हारे बीच में कलेश। और ना मुंह करे, इसका नहीं दोबारा है ना जबान ना लड़ा दिए, ना औलाद का लागते नहीं वार नहीं लागेगी। तू मार के देख ले थप्पड़ ए। हाँ, इतना न्यारा टेस्ट नहीं है। घर की रोटी सब्जी खा के तो ऊब ली, रैपटा की कसर रह रही है। दही मसाला मांगण लागी तेरी, और टाइम सर मसाला दे दूंगा ना तो ठीक रहूंगा। जेठ जी, न्यू गाल में लड़ाई ना करो, लोग सुनेंगे तो के कहेंगे? लड़ाई मचवा के लड़ाई ना करो। लड़ाई इसने कोनी मचाई, लड़ाई तन्ने मचाई है। गाल में खड़ी होकर तू बोलण लाग रही है इस तै। मैं तेरे तै इब भी न्यू कहूँ हूँ, इसकी वजह तै अपने बीच में लड़ाई ना करे। देख, कड़ा करवा के जांदी रही, बेशरम किते की। मैं भी कहूँ तेरे तै, किम्मे नहीं धरया इन बातां में। तू घरां आइए, तन्ने तो घरां देखूंगी मैं। घरां के देखे, याड़े देख ले, डर लागे तेरे तै मन्ने। घर मेरा है अक तेरा है? अक तेरा बाप बनवा गया था यो भी। बेहुदी। डांगर भी कोनी रहे। अरे सुणै कोनी के? डांगर बांधे सै या बहू एकली दुखी हो जाए। एक बात बताऊं, या बस लिकड़गी ना, पास 1.5 घंटा और बैठी रही आड़े। कोई बात ना, और बतेरी बस चालै सै। लेट में लेट होने लग रहे हैं ना। दो सूट घलवाए सै, फिर तू न्यू कह था बोले उड़ै रहना पड़ेगा। हाँ, रुकना पड़ सके है। ले बेटी, माड़ी ध्यान तै रहिए, कदे ऊंचा नीचा में भाजी हांडे जा। हाँ माँ, ध्यान रखूंगी मैं। बेटी मधु, देख, हम जावां हाँ, तेरे मौसा की चोट लग रही थी, सारा घर ने बेरा सै। अर वो अस्पताल में सै, इब तेरा बाबू तो उड़ै रहेगा, अर मैं घरां जाऊंगी तेरी मौसी धोरै, के बेरा कै दिन में आया जाऊंगा। तू रजनी का ध्यान रखिए। ठीक सै माँ। इतने बेटा तेरी जिम्मेवारी, ठीक सै ना? अर इस पे बोझ बाझ का काम ना करवाइए बेटी, पहला बालक सै, न्यू कहा करे, जेठा बालक हाथ लाग जाए ना, उस बरगी मौज कोनी। छोरा छोरी तो भगवान की देन सै, पर सुथरी ढाल दो कुड्डी हो जाए ना, राम राजी तान बाजी। ठीक। अच्छा चलांगे, चल। माँ, ध्यान तै जाइए और जाके फोन कर दियो। ए बेटी, हम तो ध्यान तै चले जावां, तू तेरा ध्यान रखिए। थम अपना ध्यान रखियो। अर देख, खेत क्यार में कोई जाने की जरूरत ना है। साइड तै इडली कर ले ना आगे ने। माँ, फोन कर दिए, नहीं मेरे टेंशन हो जाएगी। टेंशन तो तेरे भी होगी। एक काम कर, गोबर की हेल भरका रही हूँ, फटाफट गेर आ। ठीक सै जीजी, मैं गेर दूंगी। एक सै जीजी, तगाजे तै गेरिए, कदे ओड़े मेहंदी लाग गया, ओड़े पाए की ढाल चालै। तीन चार हेल सै, अर आंदी आणी गोस्टे की हेल भर लाइए। ठीक सै जीजी, भर लाऊंगी। वो दूध धर रखा है, एक बार वो देख लियो। क्यों, तेरा क्या हो रहा है? आधे अधूरे काम क्या छोड़ के आया कर तू? माँ जावे थी, बैग देण लागी। तो बैग मैं पकड़ा देंदी, अर वो दूध लिकड़ गया ना, तो तेरी नासां ने फोड़ दूंगी। जीजी, तम देख लो दूध, खाली बैठ कर देखना ही तो है, उसमें किमे काम तो कोनी करना। तू ऑर्डर देगी मेरे तई? तू कहेगी वो काम करूंगी मैं? जितना कहा जा उतना कर लिया कर। जा, गेर कै आ वा हेल। पकड़ के इसके पेट ना हाली जाई 24 घंटे। जितना भी कबाड़ पड़्या सारा काढ ल्यो। गाड्डी आली है अर गाड्डी में जगह खाली है। आ जाओ, आ जाओ। चाल उस्ताद। अरे चाल तो पड़ूंगा, रुक्के तो ढंग सर मार ले। तू भीतर थोड़ी ना रोक राख्या है। तेरी आवाज नै कांध के जंगले में कोई पार कोनी होंदी। उस्ताद, तू एक काम कर, पहले तो इन कानां मैल कढ़वा ले, 20-25 रुपये मेरे पे ले लिए। मेरे रुक्के माणस का मांय तै लिकड़ ज्या अर तू जंगले पार करण की कह है। हवा में मत आवा घणा। चाल, चाल। रुक्का मार ले ढंग सर। मन्नै लाग्या डंड का तेल खत्म हो गया। तो गिरावा रे। जितने रुपये थे उनका तो ये सामान खरीद लिया। कबाड़ गेर के ल्या रे हाँ, पेट्रोल पंप की मशीन कोन गेर के ल्याए। तू तो धरणा बैठणिया की ढाल रुक्के मार मार रह जा है, फीत तो मेरी उतर जा है, पिंडी करड़ी हो ली किक मार मारे, यो स्टार्ट कोनी होंदा। तू चाल लगे चुपचाप ना, आगे नहीं रुक्के की भी टाल करूं। चाले हो गए भाई, रोटी कोन खाणी सांझ नै तन्नै? या धकाणा पड़ेगा, यो कोनी हो स्टार्ट है। तो ये हैंडल कौन संभालेगा? मन्नै लागे तेरी हाइट का गेल तेरा दिमाग भी छोटा ही रह गया। अरे हैंडल पकड़ के तो मारूंगा धक्का। उस्ताद, तू नू कर, हैंडल मैं पकड़ूं, जा तू पीछे धक्का ही मार ले। अरे रहण दे तू, हैंडल पकड़े बाद इसा लगेगा जणु किकर पे कांटो लेट रही है। बैठेगा यो आगे। चाल, चाल। मार लियो धक्का, रुक्के मार तू। कबाड़ बेच लो, लोहा, पतरा, कापी, किताब, कबाड़ बेच लो। किमे नया वर्जन लिया, ये रोज रोज एक के ढाल के रुक्के मार के लोग छक लिए। आईफोन बेच लो। इब करे तू पिटण आले काम है। तन्नै तो उस्ताद बांह ही तोड़ दी, रुक्के मारूं हूं तो नू कहे यो गलत सै, वो गलत सै। चाले हो गए भाई तेरे गेल, तू छोटा छोटा जरूर सै, जुबान तेरा बहुत बड़ी है। उस्ताद, बहू के रुक्के मार दियो। बड़े सपने लेवे है बहू के। बेटा, तेरी बहू तो कबाड़ में आओगी, अर वा भी सुधा लहंगा चुन्नी। ना कुकर है। कुकर के होता? वे मेला में गुड़िया मिल्या करे, वो बेच जाएगा कोई कबाड़ में? रोक, रोक। क्या है तेरे? मैं कूदूंगा आड़े तै। अरे डट, डट, ओ भाई, ओ भाई। बहुत होली। मैं तेरे पाँव पकड़ू हूँ। तू उरा पड़ जाएगा खामखा और मेरा सर हो जाएगा, मन्नै इस डेगची में घाल के ले जाणा पड़ेगा। तो नू कर तो, इस तरह की बात सुनाण तै अच्छा तो मन्नै इस डेगची में घाल दे। देख, अपणे रुक्के सुण सुण नै, वो दो लुगाई बाहर आ ली है। मन्नै कोनी बेरा, भतेरी बेइज्जती कर ली तन्नै। काल तै मैं मेरा न्यारा आया करूंगा। मैं तन्नै गंडासा में चढ़ा दूंगा, ये बोले है तो। ठा लिया के? ये मैं निकला गाड़ी लेके। पूरे जैसे ले रहा है तो। तेरा दिक्कत क्या है, नू बता दे। बेबे, पीण का पाणी मिलेगा? हाँ, मिल जाएगा भाई, मैं एक बार गोबर गेर आऊँ। फिर तो बेबे दूर जाने की जरूरत कोनी, इस तरह की चीज तो उस्ताद मुंह में ही गिरवा लिया करे। बेबे, नू कर, ताहलन तो उरे ही टेक दे, पहला पाणी पिया दे मन्नै। हाथ लुआ रे। रत, रत। लाऊं हूँ भाई मैं। चेले, तन्नै किमें गड़बड़ नहीं लगी? इसमें गड़बड़ क्यों थी? 50 का तासड़ा और गोबर फ्री में, चल चल लांगे। और वो भी उस्ताद, तेरा मुंह नरे गोस्टे थापण का ही है। तेरा ना गाल की पतली सर में अरे मट्टा मट्टा दूंगा, फालतू बोले है तो। आगे। पाणी पी ले। दूसरा तेरा एक बात पूछूं बेबे, बुरा ना मानना तो। हाँ भाई, पूछ। तो यो गोबर का तासड़ा लेके जाण लाग रही है, के बात, थारे घरां कोई काम करणिया कोनी? काम करने वाले तो भाई बहुत है, लेकिन वही बात है, गरीब की किसने मदद करी? जब एक लड़की गरीब घर में तै उठ के महलों में आ जाए ना, तो लोग उसकी कीमत भूल जाया करे। अर वो ही काम मेरी गेल होण लाग रहा है। फिर बेबे, घर में थारे किसे नै नू कोनी दिखदी अक तू किस हालत में है? इसमें आराम करणा चाहिए काम। हालत किसे नै कोनी दिखदी भाई, सबनै काम प्यारा है। इसा काम का क्या आग लगाणी हो है, तो इंसान की कदर ही ना हो। आजकल इंसान की कदर नहीं रही। सबने धन, दौलत, टूम, ये सब चाहिए। तो तेरे घर आळां ने भी कोनी दिखदी बेबे ये बात, हैं? घर वालों तै बता के क्या करूंगी? क्या पता मेरा यकीन करे या ना करे, क्योंकि आगे पीछे कोई कोनी ना पीहर में तो साथ देण वाला। बेबे, रो मत तू। कौन है ये? कबाड़ा लेवे थे, फिर पाणी मांगण लगे, मैं पाणी। तो ये आंसू क्यां तै टपकाण लाग रही इनके आगे फिर? इनके आगे कोनी टपका रही आंसू, वो पाणी लांदे हुए पैर तिसल गया। तो पाणी प्या के घर ने भी जा सके थी, उरे खड़ी होके तमाशा दिखाण लाग रही। अर मन्ने नू बता, यो गोबर का तसला क्यां तै ठाया हांडे है? जब तेरे तै इतनी बार कह ली कि वजन कोनी ठाणा तने, फिर भी गली में आ रही है, बता, घर ने नहीं बैठ सके थी आराम तै? माँ मौसी के जा रही है, फिर वा एकली जीजी किस तरह काम करे? मन्ने गेल तो लागणा ही पड़ेगा ना। अरे तो मौसी के जा रही है तो मैं मर गया था के? और मैं थोड़ा लेट तक काम कर लेता। अरे ओ भाई, धमकाण की जरूरत तो सै ना, ले तेरी गिलासी, ले जा। ला भाई, हम तो चले जावांगे। धमकाणे की जरूरत तो नहीं, तेरी बुआ के छोरे हैं के? कैसी बात करण लाग? फिर इस तरह किस तरह बोलण लाग रहे हो? तो पराए लोग हैं, इनके आगे कम से कम थोड़ी सी तो इज्जत। पराए लोग, ले बेबे, ठा ले। पराई आली आई। काम तो सै कोनी किमे, बात मरवा लो कितनी सड़क पै हांडे। चाल आगे नै हो ले। यो तो मन्ने दे जा, गेर दूंगा। उस्ताद, देख्या, मन्ने तो फंडण लागे थी या। देख ले, इसका लोग तो बेचारा कितना बढ़िया था, पीछे पीछे नू करदा हांडे था, ल्या मैं गेर दूं गोबर, ल्या मैं गेर दूं। पर या आड़ै आंसू टुलकावै है। अरे ओ मूर्ख, जो चीज दिख्या करे ना, वा होया कोनी करदी। मानूं हूँ बात झूठी हो सके है, आंसू झूठे कोनी होया करदे। तू भी उसकी बात पे विश्वास करण लाग रहा है। मेरा जी तो कोनी मानदा। तेरा जी तो बेरा ना क्यां नै ना मानदा। चाल इब आगे नै, अपणा काम पे ध्यान दे ले। नू किसके दुख दुख सुणेगा तैं? बात तो ठीक कहवै है, फिर कई बारी है ना, कई चीज दिल में चुभ जाया करे। अर आज वो ए काम हो गया। चल भाई, आपां अपणा काम क्यों खुंडां फिर? घणी तणी चुभ गई। कबाड़ बेच ल्यो, लोहा बेच ल्यो। ना, बस आण लग रहा हूँ मैं। भाई, भाई। हाँ, ठीक है, कर 2 मिनट। हाँ। कित जाओ थे? जाऊँ था काम पे, बता। वो मैं नू कहूँ था, वो खेत आळां ने भी नू कह दी कि 6 महीना बाद देवांगे पैसे पैसे, और उठण तो पेमेंट आई कोनी है। रजनी की प्रेगनेंसी भी सिर पै आ रही है। वा बात तो ठीक सै, मैं तेरे तै पहले कहूँ ए था, अक खेती में किमे कोनी धरया, लगवाऊँ था जद तो नौकरी। के बोल्या, 10,000 में मेरा गुजारा कोनी हो, बंधी तनख्वाह बंधी हो भाई। तो भाई के करूँ, समझ में कोनी आ रहा। तो उसकी क्यों चिंता करे है, उस खातर तो मैं सूं ए। चाबी फेर भूल्या। जा, चाबी और पकड़ा दिए एक बार, चिंता ना करे। एकला यो टाबर जामे तै किमे कोनी होवे। तन्ने नू भी बेरा है ना, बाळक होए पीछे और भी रस्म होंगी। कोई है के तेरे गैल ने, पीछे कोई आ जाएगा तेरे धोरे? जीजी, तन्ने बेरा तो है मेरे घर का, अर बार बार ये ताने क्यां तै मारा करे तू? तो फिर क्यां तै जामे थी? के मुंह दिखावांगे लोगां ने होए पीछे? अक जलवा धोकण ने कोई मामे फूफे आए कोनी? जीजी, क्यों जानबूझ के इसे काम करे है जो तन्ने नहीं करने चाहिए, तन्ने बेरा है। तो ये तो तन्ने सोचनी चाहिए थी। अरे नाक कट जाएगी। तो हम किसे ने मुंह दिखाण जोगे कोनी रवांगे। जिसके कोई कोनी होंदा, क्या वो बाळक कोनी जामदा के? कल ने मेरे बाळक के किमे हो जाए, फिर के करेगी? जब तक बाळक पेट में पड़ा है, जब तक कदे किमे, कदे किमे कहे जाए मेरे हाँ, तो सही सुणाऊं मैं। सोच समझ के काम करने चाहिए आदमी ने। असल में बात या ही है कि खुद के पेट में नहीं पड़ा ना, तो इसलिए कीमत का नहीं पता कि माँ बनने की खुशी के होया करे। फिर बोली, अपनी चोंच ने ना बंद कर ले, नी आड़े ने जीभ काट के हाथ में पकड़ा दूंगी, कदे स्याणी बनती हो। खुद का मैं झांक के देखदी कोनी? के झांक के देखूं? मेरा जीना हराम कर रख्या तुमने। जब तै इस घर में आई हूँ, के गुनाह है मेरा? गरीब घर तै हूँ जदे तो, कड़े तै लेके आऊं मैं धन? धन का तो बेरा कोनी, पर हाँ, जिस दिन जलवा पूजन होवे ना, उस दिन जै आड़े कोई पीलिया लेके नहीं आया, तो तन्ने धक्के दे के घर तै काढ दूंगी। याद राखिए मेरी इस बात ने। अरे लेके भी कौन आओगा? कोई आगे पीछे तो कोनी। माँ बाप ने खाए गई थी, भाई कदे होया ए कोनी, मामे फूफे नू धकेल दी, वही तेरी जात पूछ देना। सबने धक्के दे रखे हैं, वो तो म्हारी छाती सै जो तन्ने ओट रहे हाँ। नी कदे के घेटी में गूठा दे के मार देंदे तन्ने, अभागण ने। ग्रहण लागी तू म्हारे ढूंढ में। ए छुमड़ा सा मुंह लेके खड़ी रह है, दो टेसुए बाधे है, और तो किमे आंदा कोनी। इब आसानी के तेरी माँ का लोग बेच जागा। आ गई माँ। आ गई बेटी, अपना नन्ना भाई आ गया, देख। बढ़िया है। के बात, तेरे खुशी कोनी मन में? नन्ना भाई तो आ गया, पीलिया रे, वो तो आवे कोनी। क्यों बेटी, क्यां तै कोनी आवे पीलिया? बाबू, शायद तू भूल गया, इसका कोई भाई भूई कोनी आगे पीछे, कौन लेके आओगा पीलिया? फिर बेटी, हमने पीलिया की जरूरत है कोनी, भगवान ने पोता दे दिया, अपना खिलावेंगे राम राजी तान बाजी। इसने तो जरूरत है ना माँ, इसका पीलिया माई ओड़ी धोती इसने जो पहरनी है। मन्ने तो कितने इसके सुथने चाहिए, मेरे तो घरां भतेरे धोती तन्ने किमे नहीं चाहिए तो बोलना जरूरी है? हाँ तो सही बोलूं, समाज का के मुंह दिखाओगे थम? भाई कोनी? अरे। जेठ तो सै, बाप सै, सासू सै। तो तू लेके दिखाएगी? तू लेके आओगा इसका पीलिया? अरे, थम लड़ो क्यों? खुशी का टेम सै। खुशी इसका करे खुशी है माँ। क्यों रे? या तो इन्हें छोड़ के चली गई। तन्ने पीछे तै बेरा इस गेल्या के के जुल्म करे हैं? के जुल्म कर दिए? अरे सा यो हो गया। कदे इसकी बात नहीं सुनी ना, बैठ के ना दो बार भी बुझी के तन्ने, अक तेरा के दुख सै, के तकलीफ सै। अरे। तो भाई मेरे तै तो कदे कुछ जिक्र ही कोनी करा इन्ने। या क्या ना करे थी? इन्हें तो घर बसाना दिखा है, घर में एक डांड लेके बिठा रखी मेरी छाती पर तमने या। बेटी बैठ जा। घणा नहीं बोले किमे। मैं घणा बोलदा कोनी। चोंच ने बंद राख ले। चोंच तो मैं तेरी तोड़न वाला हो रहा हूँ, किसे दिन मैं कहूँ तो मान जा। अरे! मधु। जब पाली दो, क्यों रोला मचाओ सो? बेटी, के बात सै, तू बता। माँ, कोई बात ना है। यो भाई झूठ बोलने लग रहा है, सारी बात है। नहीं। झूठे बोले सै, इसा तो बात बनाने की आदत पड़ रही सै। हाँ, तो ये है सत्यवादी, है ना? राम राम भाई। बेबे राम राम। भाई। राम राम। राम राम तो चोखी भाई, हम तो पिछाणे कोनी। मौसी, तामी कोन पिछाणो, म्हामी तो मेरे बेबे का पीलिया लेके आए हैं। बालक के भाई आगे। यो भाई तो उस दिन मिले थे। भाई, ये तो अपनी जगह सही है, इन्हें तो अपना वो फर्ज निभाया है जो कोई सग्या भी कोनी निभावे। हाँ। इनका के करे? तमने उस दिन इल्जाम लगाया था ना मेरे ते कि क्यों बोलण लाग रही है इस गेल्या। इन्हें तो पहले दिन ही बाण बोल दिया था मेरे ती, मेरी हालत देख के। जरूरी कोनी होंदा कि बाहर गली में अगर कोई बात करे है तो उनका रिश्ता गलत है। और यो सामान समोसे। कोई बात कोनी भाई, तम बैठो, इब इन खातर चाह पानी का इंतजाम तो कर दो। अर ये बैग मौसी तै ना दो भाई, इस तै दो। ले, ले, ले पीलिया, एक आधा थारा घर ही पहुंचा दिए। तेरा पीलिया देंगे ना, जद इन्ने में दे देंगे। उनका भी ब्योंत कोनी इतना। भाई, रुक जाओ ना। रुक क्यों जाऊं? खुशी का सही माहौल है, एकदम भूल भी जावांगे इसमें। बावला रे तू। देखो, गलती तो थारी भी है। जरूरी कोनी कि कोई गरीब घर की छोरी अर अमीर घर में आगी तो उसकी कदर ही नहीं करे। अगर उसने वो घर मिल्या है ना, तो उसकी किस्मत तै मिल्या है। बेटा, हमने तो इस बात का बेरा है कोनी अक ये दुरानी जिठानी न्यू लड़े है। मेरा गतिया मीठी बनी रहा करदी। हाय मौसी, तै इस घर की मुखिया है, अर मुखिया या बात कहोगा, मन्ने तो बेरा ही कोनी, फिर घर कुकर चलेगा? बेटा, दीवे तले अंधेरा था, हमने क्यां का भी कोनी बेरा था। आज बेरा पट्या मन्ने, मेरा छोरा है, पहली बार देखे इतना तेज बोलता। ना आज ती म्हारे घर में कीड़िया गुड़का कोन था। अरे भाई देख, गलती म्हारी इस बहू की भी, अगर कोई बात हुई भी है ना, तो मन्ने नहीं बतावती, अपने धणी ने बतावै, जेठ ने बता दे, सासू आगे बतावै। कई बारी बाबू, मैं भी कहूँ हूँ, तू मन्ने एक बार खुला छोड़ दे। कीड़ी का खुड़का तो सारी उम्र कोनी होगा घर ने। बेटा, जो गलत हो जाए ना, उसके साथ गलत नहीं होया दे। गलत हो जाना ना, मिटा दे। क्या खातर मिटा दे? क्यों नाश करने लग रहा है? अरे मसां ही तो खुशी का टाइम आया घर में। नू मिटा दे बाबू, ताकि उसने देख के कोई दूसरा नू नहीं करे। देखो, इबे इतनी बड़ी बात कोनी हुई है कि घर उजाड़ ल्यो अपना। भाई साहब, या सही थी। जै या कुछ ऊंच नीच सोच ज्या, के कोनी बड़ी बात थी, बता। भाई, गरीब आदमी पे मरया भी कोन जा। पर बेटा, अगर मौका पे थामी आए हो ना, तो हम जिंदगी भर थारा एहसान कोनी भूलां। ना ना मौसा, एहसान क्यां का? म्हारे बाहण कोन थी, हमने बेबे मान ली, म्हारे तो खुशी है इस चीज की, हमने म्हारा फर्ज पूरा कर दिया। सुनो हाँ जी भाई। गलती तो मेरे पे भी हो रही है, और सब तै बड़ी गलती तो मन्ने या कर राखी है कि उस दिन भी मन्ने आप तै बेरा कोनी के के कह दी थी। ना नू सोची के बोलण लाग रहा हूँ। देखो, जो बात जा ली ना, उसने याद करके कोई फायदा कोनी। दुख के सिवा कुछ कोनी मिला उनतै। सही कहा भाई। आ जाओ जी भीतर। ये जिस तरह इनका स्वागत होना चाहिए ना, वो कर दो। आ जाओ। आ जाओ, चलो। माँ, तुम बैठो बैठक में। आगे तो खो दो। इसने ले जाओ भीतर। अब जितनी बार स्यामी आओगी ना, उतनी बार पिटाई मेरे पे। चल भाई, चल। चल बे। रजनी बेबे, माफ कर दे मन्ने। मन्ने तेरे साथ बहुत गलत बर्ताव करया। और तो सारी चीज ठीक थी, पर मन्ने तो नू भी ना सोची अक तू पेट तै है, एक नन्ही सी जान तेरे अंदर है। हो सके तो माफ कर दिए। ना जीजी, ऐसी बात ना करे। बस कमी एक परिवार की रहगी, नहीं मेरे संस्कारां में कोई कमी नहीं थी। तेरे संस्कारां में कमी ना थी बेबे, संस्कारां में तो मेरे में कमी थी। जब बे तो मैं तेरे गैल इसा बर्ताव कर रही थी। बेटी, कोई बात ना, सारे गिले शिकवे भुला के और अपनी खुशी मनाओ। देख, या जापा में है, इन्हें भीतर ले जा। इब किमे ना बिगड़्या, दोनों दुरानी जिठानी भाणा की ढाल रहो। बेटी, इसके परिवार कोनी, पर परिवार का हिस्सा है ना, तू बन सके है। और धन से ना कदे किसी का साथ कोनी गा, क्योंकि हमेशा जिसने धन पर मरोड़ करी ना, वो जमीन में दफनाए गए हैं और जमीन पे फूके गए हैं, उनके न्यारे महल कोन चिणे गए किसी के भी। जो होना था हो लिया, मन्ने मेरी बड़ी बेबे मिल गई, तो मेरा परिवार पूरा हो गया। हाँ बेबे, तेरा परिवार पूरा हो गया आज तो। चल। और सुना के स्याणी, वो इसके भाई आ रे, बढ़िया की माल बनाओ। ठीक बनाया। हाँ।